आवेला कि बढ़िया काम बैठ के करती सुख शरीर खोजेला शरीर खोजेला नचती कूदती पियती खैती मौज करती मस्ती करती केकर मन करला कि रुखल सुखल खा के भगवान के भोजन करते रही। ऑर्केस्ट्रा होला जहाँ भीड़ भरा के जाके देखी आ जहाँ हर कीर्तन होता है वही भीड़ जाके देखी। ऑर्केस्ट्रा के चंदा के भोजन देखी आठजाम के चंदा के भोजन देखी दोनों में अंतर बा। ऑर्केस्ट्रा के चंदा 500 दिया जाए आठजाम के चंदा 101 रुपया में लोग के आही आवे लगेला। ए मर्दे गांव भर से असूल ले ला उतने पैसा पूरल हा बरका तू आठजाम कराए वाला भइल बड़ो। ऑर्केस्ट्रा में 500 अधिका देव माही मनीषवा के बोलवा वह जमाना ये पर एगो हम पहले गीत गावत रही खेमटा बा कि लोगवा कहेला जमाना के दोस्त बा हमरा बुझाला जवानी के जोश बा तो पे वाला चीजवा तो पात नहीं खे तोपे वाला चीजवा तो पात नहीं खे आ तनी होई देखए चाचा लोग छोकड़ी आले यार तनी होई देखए भैया लोग ए बुढ़ियो ला यार एकरा के फैसने नु कहल जाई ना त 68 साल के उम्र में आधा से ज्यादा एकर देहिया उघार बा आलो था के बुझाला ये फैशन के बाहर बा तोरा बहिन के फैशन कहीं कर रही बहिन के हम फैशन के कहन जी गाड़ियों ना देनी है एकदम ना ब्यासे के कुछ कनी है तब आप सब काहे खुश बानी ई लोग इतना नायका जितना न छिटिया गाँव तरह से 5 साल से 4 साल 2 साल से वो इतना नु लमहर वेद व्यास के सार बने लगा तरह से बुझाता कि माने इनकर बापो इनका सोझा नहीं खनाट सकत माने जेकर जन्मावल बा आ ओकरे सोझा जब मोछ पताव देवे लगा तरह से हाईली आगे से आ गई बतिया लोग के सुन के झड़के लगेला लेकिन का कहीं भैया आधा से ज्यादा ये कर देहिया उघार बा आधा से ज्यादा ई कर देहिया उघार बा हमरा बुझाला ई है फैशन के बा। पुरस्कार क्या नाम करी चाचा जी हमरे नाम उठा दी अच्छा मित्राम मिताजी वहाँ के विकलांग हैं पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बा। आधा से ज्यादा एकर देहिया उघार बा हमारा बुझाला ई फैशन के बाहर बा। छोटे छोटे कपड़ा करावेला लफरा छोटे छोटे कपड़ा करावेला लफरा ढंग से जवनिया तो बात नहीं खे तनी हई देखे चाचा लोग ये बूढ़ी हो ले जाए तनी हई देखे भैया लोग छोकरिया ले जात नहीं। जादू राजकुमार कहाँ जात बा समाज हो अये कई युग में डूबत बा सब आता के जहाज
यादव राजकुमार कहाँ जात बा समाज हो कलयुग में डूबत बा सब और का हो नगदे की नहीं है एकदम गिन गिन के नाइट एकदम नाइट बाय नाइट हाँ हाँ हमारे छोटे भाई आपके छोटे भाई जी भैया के छोटे भाई हमारे बड़े भाई भैया के छोटे भाई हमारे बड़े भाई 100 रुपया के धनराशि दी है हार्दिक अभिनंदन करता हूँ हमनियों के भाई यादव राजकुमार कहाँ ये जात बा समाज हो आ कलयुग में डूबत बा सभे आता के गाड़ी के लय गाड़ी कहाता हम ही यदि प्रेम कैले बानी केहू से हम ही गीत गाओ तनी हम ही कोनो लड़की से प्यार करतनी चाहे अपना भारत के संस्कृति में नहीं खे गो लड़की से गो लड़का प्यार करे केहू केहू से प्यार करता ओकरे बहिनिया यदि कोनो से प्यार करे लगे तुरंत गोली बंदूक बरछी निकल जाए रे सारा हमार दीदिया से बतियावेलिस रे तेरा बहिन का मार दे गोली मर जाइबे और प्यार करता वो केहू से प्यार करता कहीं जीजा बने की कोशिश करत रे प्यार मोहब्बत के कहानी पढ़ने में अच्छा लगता है सुनने में भी अच्छा लगता है लोगों को करते हुए देखने में भी अच्छा लगता है लेकिन प्यार करने करवाने में अच्छा नहीं लगता नहीं हाँ करने करवाने में गाड़ी के लय गाड़ी कहाता भाव से भोजन गवात नहीं खे तनी हाउ देखो भैया लोग छोकरिया लग अच्छा 2 गो गाना भइल समझ में आइल रसम के किना साफ सुथरा ई